भाग भोसड़ी दे पर तोहर के मुँह में कारे मुद्दे भोसड़ी ए हमर राजा तोहरे तो दियल है निशानी पर काहे लात से मारत तारो कमर में परेशानी बाक नी कुतरा जो दोगला बा 2 लाख रुपया लोन उठावत तनिया तोहरे से केस लड़ ए मेहरारू काहे खिसिया तारू तोरा के लोन पर हम इससे बेहतर गाछ दिवा दे ना रे दादा दिवैले रहला लोन पर बैठले रहला अपना पोल पर ए ना बैठाम तोरा के पोल पर दिवाम तोरा के लोन पर नया मॉडर्न जेल बाड़ी कॉमन लेंगे ओकरे से लोन ले एक बार चल ए देखो ना ऊपर हां दोस्त घरे घरे नहीं हां तो गी मातारी कहते गलबा शाम के बागवानी में आ यहां के बागवानी में कौन लोग के नहीं खे आगे देख ले तनी हेलो ए डार्लिंग कहां बारू हम गच्छे में बोले नहीं है तो तू काहे आइलू हा हां तोरा चक्कर में लोन वाला के बोलने में पैसा लेवे के बा तुम तोरा लाली लिपस्टिक का पाउडर की रहे काय ओहो लिपस्टिक लेवे के बा आवा ना गछिया में तुम तोरा के मचान पर सुता के चूसा है आम गोल गोल भयो हम केने बा बुला के लिया के आम गाछी में रे साला माल के बोलेले बनी वो आवत न तोरा से लेवे के बा माचा माल के बुला के मारा माजा अब बाद में मिली रे साला माल के बोलेले बनी वो आवत न तोरा से लेवे के बा माचा माल के बुला के मारा माजा अब बाद में मिली साजा ओका बापा देखी नु त मिल के ध्यान में निकाल दी बच्चा साले को तो मजा लेते बनी तोरा से तुरंत साले गार लेम सब ए बहन से सतन कोई भी सत 14 तारीख चल मुसली ऐसे होइबे ना कइला जा भयो बड़ा बात करते दे बाना में खामा तो धरा दिया हमरे खामो धरा दे ए बहन से तो लोन ना ले को लोन ना ले को तू बोल तारी लॉलीपॉप खिया दियो रे बहन से दोस्त तूनी गाछी में गाड़ मारा तारा स वो मैडम जी तूनी के लोन देवेला बोलाओ तारी चल सन भयो हां मॉडर्न हम देख लेनु हां तो हम और टोन करेला तो टन करेला हां हम फन करेला रे बहन से दोस्त तूनी काहे रुक गेले सर रे जानता नहीं जब लड़की देख लेनु तो हमार गजबी फीलिंग जागे फन करेला एगो मैडम जी टन आवेली आ एगो मैडम जी फन आवेली आ जानत रे एगो बात कली हां गेट बंद करके खूब मजा लेवेली चल